बिलासा छालीवुड अवार्ड में, अउ हमर बीच में हवय दिलेश साहू जी, जेकर अभी नवा फिल्म आने वाला है, है ना? तो सर से पूछथन, कैसे लगिस सर आप मन ला यहाँ के अवार्ड फंक्शन? सबले पहले सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। और मैं हूँ आप मन के दिलेश साहू। पहली बार बिलासपुर में बिलासा छालीवुड अवार्ड फंक्शन में बहुत बहुत अच्छा लगे, मन गदगद हो गई यहाँ की, काबर कि एक हमर कलाकार मन के लिए दिवाली से, दिवाली ही कहा जाए, काबर कि हमर छत्तीसगढ़ के सबो कलाकार मन एकत्रित होथे और यहाँ परफॉर्मेंस होथे और एक से एक स्टार यहाँ तक पहुँचे, छोटे से बड़े टेक्नीशियन, हमारे यहाँ तक डांसर, सारे सब लोग यहाँ आए हैं, डायरेक्टर निर्माता सब आए हैं, जेकर बीच में अवार्ड दिए जाते हैं फिल्म के कैटेगरी में से। और मैं बोलूँ कि बिलासा छालीवुड अवार्ड वाला जो यहाँ के जितना आयोजक है, उनका बहुत बहुत धन्यवाद बोलूँ कि ऐसा हर साल यहाँ करे जाए। और एकर से का है, पहली रायपुर बस में होत रहिस, अब यहाँ भी होत है। और ऐसा क्षेत्रीय हर शहर में बढ़त जाए, जहाँ सबो कलाकार मन ला और फैलते जाए और नवा नवा कलाकार आवे यहाँ इंडस्ट्री में। और एक बताना चाहूँ कि पब्लिक ला, अभी मोर आगामी फिल्म है, 13 मई के छत्तीसगढ़ के सबो सिनेमाघर में रिलीज होने वाला है, चल हट कोनो देख लिही, जेकर डायरेक्टर हवे सतीश जैन जी। और सतीश जैन जी के तो फिल्म के बेसब्री से इंतजार रहिथे पब्लिक ला। और ट्रेलर, अभी गाना तो बहुत अच्छा सुंदर कमेंट आथे और म्यूजिकल तो बहुत ही कमाल के फिल्म है, बहुत ही तगड़ा। आप मन ट्रेलर सबको अभी टॉपिक में चलत हे, पब्लिक मन के रिस्पॉन्स बहुत अच्छा मिला। तो मोला पूरा भरोसा है कि ये फिल्म आप मन ला बिल्कुल पसंद आही। और मैं एक ही चीज़ बोलूँ कि पैसा वसूल फिल्म है, बिल्कुल ये आप मन ला 100% बोल सकते हैं ये फिल्म। अगर आप मन जो नहीं देखे हो, नहीं सुने हो, तो एवीएम यूट्यूब में सर्च कर सकत हो और आप मन देख सकत हो चल हट के सबो चीज़ ला। सर, मैं बोलना चाहूँ कि सतीश जैन जी एक नामी, मतलब, डायरेक्टर है, अलग ही नाम होथे, जैसे सतीश जैन जी के पिक्चर के नाम आथे तो दर्शक मन पहली से पहुँच जाथे। तो आप मन ला सतीश जैन सर के साथ काम करके कैसे लगिस आप मन ला एक्सपीरियंस? मैं तो बहुत ज़्यादा खुश हूँ, बहुत एक्साइटेड हूँ। बोलते कि बहुत उत्सुकता हूँ कि आप इतना बड़ा डायरेक्टर के साथ काम करे के बाद हर एक कलाकार के साथ काम करें, बहुत कलाकार के साथ अपना पूरा नहीं हो पाया। मैं अपन आप ला भाग्यशाली समझता हूँ कि सतीश जैन जी मोला अपन फिल्म में कास्ट करे। तो सतीश जैन जी ला मैं बहुत से दिल से बहुत बहुत धन्यवाद बोलूँ कि वो मोला अपन फिल्म में कास्ट करे। और फिल्म तो लाजवाब बने, एक्शन लाजवाब। और मैं बोलूँ छोटे से लइका से लेकर बुढ़ापा तक ला पसंद आई ये फिल्म। बहुत कमाल की फिल्म है और एमा सबो कलाकार के काम और मोर काम तो और बहुत खाटी दिखही। हाँ, आप मन तो फिल्म का अभिनेता हो, तो ज़्यादातर आप मन के सीन है, तो आप मन तो दिखोच। मैं आप लोग पूछना चाहता हूँ, लगभग कितना थिएटर में रिलीज होथे ये फिल्म? अभी तो ये फिल्म के लगभग 55 सिनेमा घर में पहली बार छत्तीसगढ़ के फिल्म लगने वाला है। 22 साल के रिकॉर्ड टूट गई, जहाँ तक के सतीश जैन जी अभी अनाउंसमेंट करे, अभी कर चुके हैं। तो सबो हमर छत्तीसगढ़ के सबो दर्शक मन ला मैं अपील करना चाहूँ कि आप मन 13 मई के देखो, चल हट देख लीजिए। ठीक सर, बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। सर, कलाकार करके हमर नया यूट्यूब चैनल। सबो संगवारी मन ला जय जोहार। मिंझरा कलाकार चैनल ला लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो, अपन मया दुलार दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। धन्यवाद। संग्राम, जय जोहार, जय।